उत्तिष्ठोत्तिष्ठ कल्याणी उत्तिष्ठ मृगराड्ध्वजे उत्तिष्ठ देवि चामुण्डी त्रैलोक्यं मङ्गलं कुरु कात्यायनी महादेवी पूर्वा सन्ध्या प्रवर्तते उत्तिष्ठ सुरसन्मान्ये कर्तव्यं लोकरक्षणम् श्रीकण्ठकण्ठवलयीकृत बाहुवल्ली वल्ली सुनाथ गणनाथ सुरेश मातः माते कृपा प्रसरणेस्तु विलम्बमम्बा चामुण्डिके गिरिसुते तव सुप्रभातम् श्रीनन्दिकेश्वरमुखाः परिषद्वरिष्ठाः दैनन्दिनार्चन परावरभक्तिनिष्ठाः तिष्ठन्ति बिल्वजलजादि प्रशस्तहस्ताः शम्भुप्रिये महिषमर्दिनी तव सुप्रभातम् गङ्गातरङ्गसमवाहित सत्प्लवेन भर्ता तवाखिल जनार्तिहरो गिरीशः तेन्वीक्षते
महामंगलाय नमः। ओम अंबिकाय नमः, ईश्वर्ये नमः, शिवाय नमः, क्षमाय नमः। ओम गौमाय नमः, उमाय नमः, महागौर्ये नमः, वैष्णवे नमः, विजयाय नमः, सत्यमात्रे नमः, धर्माय नमः, प्रभाय नमः, पद्माय नमः, पद्मप्रियाय नमः, पद्मनाभप्रियाय नमः, सर्वमंगलाय नमः, पीताम्बरधारण्ये नमः, अमृताय नमः, हिरण्ये नमः, हेममालिन्ये नमः, श्री नमः, वरप्रदाय नमः, वाग्देव्ये नमः, विमलाय नमः, विद्याय नमः, हंसवाहनाय नमः, महाबलाय तद्विशाखे तन्नो देवा नमदन्यज्ञाम् अष्टापुरस्तादभयन्नोऽस्तु समेधामार्गामदानादिमह्यम् कामेश्वरो वै श्रवणादधात कुबेराय वै श्रवणाय महाराजा पञ्चमाना भुवनस्य रेतो जातं दत्त यजमानाय देवाः चन्द्रमानसो जातः चक्षुः सूर्यो जायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायत एतन्नन्वेददेवेशो मर्या अमेशसे शमशङ्कुरजायथाः यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनागं महिमानस्य जन्त यत्र पूर्वे साभ्यासन्तु देवाः सरस्वती देवी नमः छत्रसामराधि समस्त सोमपूजां समर्पयामि योपामायतनं वेद आयतनवान् भवति यज्ञस्य देवपट्टिकमो ओदानं विषयत्रोज्जेका वायुवस्थो वायुवस्थदेवोत्तये प्रदक्षिणं करोमि त्वा प्रसीद परमेश्वरी अन्यदाचरणन्नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष महेश्वरी दक्षिणे नमस्काराणि समर्पयामि
அமரர் PKS மாணிக்கம் செட்டியார் சத்யபாமா அம்மாள் வாழ் நினைவுக லயன் M ராமோஜி தலைமை ஆசிரியர் பணி நினைவு ஸ்ரீ நாகா டிராவல்ஸ் பழனி அமரர் M கிருஷ்ணமூர்த்தி செட்டியார் சிவாலட்சுமி அம்மாள் வாழ் நினைவு சந்தோஷ் ஆர் வெங்கடேஷ் గుప్తా MR గ్రాండ్సన్ క్యాటరింగ్ కోవి వీళ్ళందరూ చేరి నేటికి కళాదారుగా నడుపుతూ ఉంటారు. వాళ్ళని గౌరవిస్తే మరి మనం అందరూ వాళ్ళ చేయటం దీన్ని వెంట వచ్చి దీనికి 10th చదివిన వాళ్ళం +2 చదివిన వాళ్ళం మన బెంగళూరు బాగుంటా వచ్చి గత 40 ఏళ్ళకి ఇస్తా ఉన్నారు చెప్పేది వాళ్ళైతే మన ఇచ్చి वर्षिणि दुर्धर